हाय नमस्ते मीठा रसोई को आपण मानक अनेक अनेक स्वागत। आज चलते आम बनई नेबा एक नुआ प्रकार रेसिपी आंबड़ा बा सालमा रायता। यह बनैबा पई आमे प्रथमे किछि सालमा को नहीं आसीचु आ से सालमा गुड़िक दुई फाळ लेखाए करी काटी नेछि। से सालमा गुड़िक आमे भल भाबरे धोई नेबा आउ एपटे मसला रेडी करि नेबा। मसला रे मु नेछि राग अनुଯାयी लंका नेबे मु एठी 2टी लंका नेछि, 2 चामच सोरिष, 1 चामच जीरा से सब को आमे अल्प अल्प पानी देई भल भाबे ग्राइंडिंग करि नेबा। एबे गोटे सस्पेन रे सालमा गुड़िक धोई पकई नेबा आउ बाटी रखिथिबा सोरिष मसला को ढाली नेबा। ता ऊपर अल्प किछि पानी ढाली नेबा। ता ऊपर हळदी गुंड स्वाद अनुसार लूण पकई आमे गैस रे बसई नेबा। भल भाबे फुटी गला परे तळ ऊपर करी भल भाबरे आमे 2 रु 3 थर गोळेई नेबा। आपण देखि पारथिबे सालमा गुड़िक एबे सिझी आसिलानी। सोरिष मसलाटी भी बहुत भल भाबरे फुटी आसिलानी। एबे आमे गैस रो फ्लेम को ऑफ करि नेबा आउ गोटे पात्र रे परसी नेबा। एबे देखंतु हमर रेडी होई गला सालमा रायता। आपण एमिति बनै भात सहित साइड डिश भाबरे खाई परिबे। आपण चाहिले एथिरे चीनी पकेई भी बनै परिबे। खट्टा मीठा सालमा रायता रेसिपीटी आपण को पसंद आसिले प्लीज मो चैनल को लाइक शेयर एंड सब्सक्राइब करि देबे। थैंक्स फॉर वाचिंग।